यही जाइल बे रे ते यही जाइल बे रे ए जा ते काकरा इले रे हैं रुक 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 कहीं कहीं काकरा इल बिया अब का समस्या कौन रहा बेटे भाई समस्या तो कौन समस्या रहा तब काकरा इल बिया सुन तो से पहले निकल निकल तोरा मार के मुंह आइए दे काकरा इल बिया का है बचा मार दे मुंह आर दे बाबा अरे इस तो क्या हो गई लड़ाने के अरे भाई के मुंह आर में क्या बाबा यहाँ का छीना ना होई मत मार यहाँ छीना ना तहारा के मार के गताने कदम तारा के बाबा छीना ना नहीं कहाँ रहते रहते हैं? छाना लगाओ तन का हमरा के आधार कार्ड बनावे जाइले सूट बूट लगा के आ दिन भर लफेरा खाती रहुआ तो घूम रहतन महाराज ना छोकन के मुंह रहुआ मरले बन अरे रहुआ मोन में रहुआ गंदा बाटे हर में चा रहुआ गलत सोची ले हम गलत सोचता नहीं हाँ हम अपना काम खातिर जाइले फालतू ना घूमे जाइले हम रात में ते आधार कार्ड बनवाता रे हम ओमे तो मेहरारू ना होई खाना बना नहीं बना का तारा घर में जो बनाए अरे हमारा घर में कुछ नहीं खे गैस हो जाइए गई बा ना आटा बना चावल बना कोनो सब्जी बा तो बनी कहाँ से मरते मरते मुंह आइए रुक अरे भाई अरे बाप रे बाप बड़ा मार मोरले बा हमरा के माने का हो गई अरे का कोई बड़ा मार मोरले बा ओकरा उनतिया कुछ शौक हो गई भाई देखी ना बाप रे बाप देखी का हर ये तो अच्छा एगो बात बताओ तो तोरा इतने 12 बजे रात के बाद आओ अरे ओइसन हो जगह मरे बना मरे खावे ला कोनो चल का और बात देख मतलब नहीं हमरा लगे आ गइले नो कोनो बात ये छी बात बजे 12 बजे रात के बाद आवतले हे आ तेरा सांझ ही का करे चलेले हे जब शंका ओकरा हो गइल बा तो छोड़ देला ना आवेला हमरा लगे अब ऐसन मत हो को जे खोजत एहू जगी आए हो जाई गड़बड़ फिर तो का करी हम अपन जान बचा करे वो लोग भाग कोई नहीं है अरे तो जान पे जगह जी आगे तो कोनो टेंशन मत ले बाहर तो देखिए तो उनतिया मुंगारिया दिते बरा अरे तो चल अरे भाग के आगे ले हमरा लगे तो टेंशन ले काम नहीं के आवे ते होई जोन देख ले हम ओकर टेंशन ले काम नहीं के तोरा आ गेले नो जौन होई तो देख लेबो का हाल बा बाबा ठीक बा बाबू ठीक बा का समाचार समाचार ठीक बा राहु ठीक बा समाचार हां ठीक बा एकदम ठीक बा ने ये हवेरा रोगा जी एलबनी का समाचार आइल बानी फिराके में मैंने कौना फिरा के एलबनी जी तो लोग आवेला अपन जौन भी समस्या बा लेके आवेला ओकर हम दूर कली तो रोगा फिराक में कौन आइल बानी समस्या कौनो समस्या बा तो कहीं हम दूर कर देते ओकरा के समस्या दूर कर देने बा तो दोसर का कर देनी बोली अरे गांव जवान में पता लगा था हां हां कि रउआ कानू रात में बुला बुला के लोग के आधार कार्ड बनवावत है अबे महाराज जी सब रुआ लोगन का ही बतियाइले पूरा गांव हमारी इज्जत करेला जे भी आवेला समस्या लेके हम ओकर दूर करी ले केहू के लड़का नहीं के होत केहू के कुछ भइल बा भूत पिचास तब सब हम झाड़ी ले दोसर आरू का करी ले हम बताई भूत पिचास झाड़नी तो का करी ले बता झाड़े भूत पिचास हां तो दोसर का करी ले रुआ तो जाने बाबा यहाँ का छीना ना होई मत मार यहाँ छीना तहारा के मार के गताने कदम तारा बाबा छीना